शुक्रिया जी, फिर शुरू करते हैं। चुप जाओ भाई, चुप जाओ यार। Pakistan Peoples Party, Chief Justice of Pakistan Supreme Court की मंजूर है, जिम्मेदार है कि उसने एक कंफ्यूजन दूर किया, इलेक्शन के सिलसिले में तारीख का ऐलान कर दिया। तो अल्हम्दुलिल्लाह आज हम जहाँ नॉमिनेशन भरने आए हैं, सारे लोग नॉमिनेशन हो गया, भर लिया। हमारी दुआ है कि इंशाअल्लाह 8 तारीख को इलेक्शन फरवरी को होगी और 2000 इलेक्शन। मुंहिंजे ख़्याल में 15 साल वॾो अरसो आहे ऐं इन में आवाम खे चङी तरह ख़बर पइजी चुकी हूंदी त हे जेके बि पार्टियूं पुराणियूं वेठियूं आहिनि, जेके बि पुराणा कैंडिडेट वेठा आहिनि, इन्हनि जो छा कमु आहे, इन्हनि कहिड़ी तबाही कई आहे, इन्हनि आवाम जो खून कीअं पीतो आहे, कीअं नौकरियूं विकियूं अथऊं, कीअं ठीका विकिया अथऊं, कहिड़े तरीक़े सां इन्हनि जेको आहे तबाही कई आहे असांजे इलाइक़नि जी, असांजे सॼे माशरे जी। मुंहिंजे ख़्याल में आवाम काफ़ी समझदार थी वई आहे, आवाम खे सम्झ में अची वई आहे इहा शइ त हाणे हिननि खे रिजेक्ट करण जो टाइम अची वियो आहे। ऐं मूंखे उमेदु आहे, पूरी उमेदु आहे पंहिंजे ख़ासि करे सखर जे बादशाह आवाम मां त इंशाअल्लाह ताला सखर जी बादशाह आवाम मूंखे भरपूर मोट ॾींदी। लेके आए हैं। मेरा मंशूर वाज़ेह है पहले दिन से। मेरा झगड़ा हमेशा करप्ट लोगों से रहा है और मैं हमेशा अपने गरीब और बेबस आवाम के साथ खड़ा रहा हूँ और खड़ा रहूँगा। और मेरा जो इस वक्त फॉर्म मैंने जमा किया है वो आज़ाद उम्मीदवार के तौर पे किया है। कंहिं पार्टी में वञण जो आहे? न, कंहिं बि पार्टी में वञण जो इरादो न आहे। आज़ाद इलेक्शन विड़बी इंशाअल्लाह ताला। ऐं जेकॾहिं सखर जी आवाम साथ ॾिनो ऐं खटी आयासीं त इंशाअल्लाह ताला अॻ में बि असां उन्हनि जी ख़िदमत कई आहे, हाणे बि असां उन्हनि जी ख़िदमत कंदासीं। क्या समझ रहे हैं आप, कौन सा काम ऐसा है जो आप करेंगे? क्या हुआ है आपकी नज़र में? 15 साल में कुछ हुआ ही नहीं है। जो सब कुछ रह गया है वो सब कुछ हम आके करेंगे। सखर की आवाम के लिए जिद्दोजहद की है, उसका रिज़ल्ट ये है कि आज ये परेशान घूमते हैं, हर जगह पे आपको नज़र आते हैं। इंशाअल्लाह जीत के हम सखर को इंशाअल्लाह एक तरक्की याफ्ता भी बनाएंगे और जो इनके बुनियादी हकूक़ हैं इंशाअल्लाह उनके लिए हमेशा आवाज़ बुलंद करेंगे। वालेकुम, मुबारक तव्हां सभिनी खे। ऐं मां PS 24 ते बि फॉर्म फाइल कयो आहे ऐं PS 25 ते बि नॉमिनेशन पेपर्स फाइल कया आहिनि। उमेद त हर उम्मीदवार खे 100% हूंदी आहे ऐं मुलाक़ात बि बिलावल साहब सां काफ़ी होपफुल थी हुई ऐं काफ़ी सुठे माहौल में थी हुई मुलाक़ात। नॉमिनेशन सभिनि फाइल कया आहिनि ऐं स्क्रूटनी 30th ताईं आहे, 25th to 30th। हाणे उहो पार्टी ते डिसाइड करे थो त पार्टी कॾहिं थी टिकट्स जी अनाउंसमेंट्स करे। जेको इन्फॉर्मेशन आहे त बेनज़ीर साहिबा जो जेको असीं जलसो कंदा आहियूं 27 दिसंबर ते, उन खां पोइ अलाइंसेस हर दफ़े इलेक्शंस में बनते हैं, ये कोई नई बात नहीं है। रही बात पीपल्स पार्टी की, तो पीपल्स पार्टी अपने वोटर्स को अट्रैक्ट करेगी। पीपल्स पार्टी ने हमेशा अपने वोटर्स को ही अट्रैक्ट किया है और पीपल्स पार्टी यही चाहती है कि जो उसके नाराज़ लोग हैं वो उसे वोट करें और जिन लोगों के लिए हमने काम किया है, जो हमारी डेवलपमेंट स्कीम्स हैं, हम अपनी तरक्की के मैनिफेस्टो पे इलेक्शन का वोट लेंगे। नहीं, मैं आपसे मुत्तफ़िक़ नहीं हूँ इस बात पे। तरक्की के काम हो रहे हैं और रोड्स इंशाल्लाह बिफोर the pole day complete हो जाएंगे। हमारे मेयर साहब ने डेडलाइन दी हुई है कि विद इन 90 डेज़ और कुछ ऐसी स्कीम्स हैं जो विद इन हम 45 डेज़ ही कंप्लीट कर देंगे। जहाँ तक पानी का मसला है तो सखर सिंध का तीसरा बड़ा शहर है, तो इसके लिए एक बहुत बड़ी मेगा स्कीम का आना ज़रूरी है और उसके लिए भी हम कोशिश हैं। मेयर साहब बड़ी कोशिश कर रहे हैं, उनको यही असाइनमेंट दी गई है कि आप पानी का मसला हल करें और हम सब मिलकर उनकी मदद करें। पीपल्स पार्टी ख़ामोश न आहे। मां गुज़ारिश कयां थो पीपल्स पार्टी इन बारे में बिलावल हाउस में इलाही प्रेस कॉन्फ्रेंसिस बि कयूं आहिनि, एहतजाज बि थिया आहिनि। पीपल्स पार्टी त हमेशा ज़राअत ऐं किसान खे खां वोट वरितो आहे। पीपल्स पार्टी जी तव्हां जेके बि गवर्नमेंट्स रहियूं आहिनि, तव्हां अगरि उन्हनि खे ॾिसंदव त उन्हनि पीपल्स पार्टी ज़राअत वारनि लाइ ई पंहिंजा प्रोजेक्ट्स ॾिना आहिनि, ज़राअत खे वधाइण जी कोशिशि कई आहे। राइस खे हमेशा असीं एक्सपोर्ट कयो आहे। पीपल्स पार्टी जी गवर्नमेंट में असीं फर्स्ट टाइम वीट खे बि इम्पोर्ट कयो हुयोसीं, एक्सपोर्ट कयो हुयोसीं। इन तरह हींअर जेको आहे पीपल्स पार्टी जी गवर्नमेंट कोन्हे, مان گذارش ڪيان ته ڪٿي به چئني صوبن ۾ ۽ وفاق ۾ هينئر نگران سيٽ اپ پيو هلي، جنهن جي ڪري اهي سڀ دشواريون اچن پيون، پر اسين پنهنجو رڪارڊ نوٽس تي آندو آهي ۽ انشاء الله جيئن پيپلز پارٽي جي حڪومت ايندي، جيڪا نظر به اچي پئي ته آل اڪراس پاڪستان پيپلز پارٽي جون گورنمينٽ ٺهنديون، ته پيپلز پارٽي سڀ کان پهريان اهو ئي ڪم ڪندي ته ايگريڪلچر وارن لاء هڪڙي سٺا پروجيڪٽس لانچ ڪندي. اچھا، لاسٽ ڪوئسچن يي هي ڪي پيپلز پارٽي ڪي اگر گورنمينٽ بن رهي هي تو وزير اعظم آپ ڪس ڪو دينگي؟ بلاول صاحب. اس مين دو رائي هي ئي نهين.